दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, छोड़ेंगे हम मगर। ए बिर्रा मन ह ब्यूटी पार्लर ला नहीं खोलत हे, ओखर चक्कर में मोर दाढ़ी मन तक बढ़ गे हे। ए किरहा फोनो नहीं उठात हे, कहाँ चल दे हवय तेन? तेरा साथ ना छोड़ेंगे। ठंडा आ गे जाड़ म, साले दोस्ती जाए भाड़ म। हाँ, मोर कोरोना। का बोलिस? अरे, मतलब, मोर कहे के मतलब हे, करौंदा रे, करौंदा, मोर करौंदा। वइसे काबर फोन लगाए हे मोर करौंदा हा? हैं? काबर फोन लगाए हे? कइसे? मैं तोला फोन नहीं लगा सकों का? अइसने कहिबे का तैं मोला का? अइसना नो हे वो मोर सैनिटाइजर। त कइसने मोर मास्क वाले डउका? मोला तो लगथे सैनिटाइजर त मोला कहिथे, अउ क्वारंटाइन अउ कोकरो कन होवत हे तइसे लगथे भाई मोला। अरे तोर सिवाय ना मोर जिंदगी म कोनो अउ हे। का, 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 का कहते? कोनो नहीं हे। ठीक, ठीक, ठीक। अब मैं समझ गेंव। अतका दिन बाद लॉकडाउन खुलिस तभो ले त मोर कन मिले नहीं आच ना। ठीक, ठीक, ठीक। कुछ तो गड़बड़ हे। अरे, तैं गलत समझत हस। गाली खाए भाई। राम बाई। अच्छा, वो टूरी के नाम राम बाई हे। अरे यार, तुम लव यार इस भाई। धीरे धीरे लाइन में आते हैं। अरे तैं देख, देख, अरे समझे कोशिश करना, अरे। बिर्रा, भड़वा। अरे सुन ना, मैं बिर्रा बिर्रा नो समझे, मैं कुकुर। अरे इसना तैं बस तैं दुनियादारी में नहीं जाना यार, तैं इसना झन करते हैं। कहूँ तैं मोर घर कोती आए त मोला फोन लगवाएच ना, त मैं एक झोला गोबर ला तोर मुंह में डार दूँ। घाघरा तालाब में फेंकवा दूँ, भड़वा मैं तोला बता देथों मैं। रख बिर्रा, रख। अरे इसना झन करना रे, अरे इसना झन कर। कइसना झन कर भाई। अरे यार, अभी मन ला कइसे बताओं कि मैं लड़ाई हो गे हूँ खल्लंग कहिके। तो छुपा टूरा हमर कर। अबे तुमन ना साले गलत समझे, समझे इसना कुछ बात नहीं समझे। तो का हे रे? अबे पूरा बात सुनबे नहीं कर यार, देख समझाए ला। देख का होइसे, अब भाई ढाई ढाई महीना हो गे भाई लॉकडाउन होए। अब मैं हा ओखर ला ओखर गांव मिले जुले नहीं गे हूँ। तो का हे ना, ओखर जुदाई में का लिखे पता हे तुमन ला? का लिखे? ओखर अउ मोर बारे में कविता लिखे। तो ओ कविता ला ना मोर सुनात रिहिस गा हो। का होइस ओखर ना एक लाइन हे ना थोकन ना गड़बड़ हो गे। मैं सुना तो मोर लगिस के तब मैं कहे हूँ कि इसना झन कर कहिके। तो कम फिर तुमन टपक गया। तो इसना कविता हमू मन ला सुनाना भाई। बताबे यार हमू मन ला। कइसे शिव भाई? हाँ भाई। अरे अबे कविता कहाँ ल बनाओं, वो तो मोला गाली दिए हे। का हो गे भाई, का सोचत हस? अबे का थोड़ा कविता ला थोड़ा सोचत रहो ना यार। देखो, कविता ला मैं सुनाहूँ चे। हाँ। तुमन ये बताओ, कइसना होना चाहिए? दोनों को एक बताओ तो चलो। अच्छा होना चाहिए, मैं सुनाऊँ, मैं बताऊँ, मैं बताऊँ, मैं बताऊँ। अबे! अरे, साला चुप। मैं बताऊँ। लड़ाई झगड़ा झन हो। मैं बताऊँ। मोला अच्छा जानथे, प्यार में धोखा खाया हूँ मैं। अबे साले, जुदाई वाला कविता हे, तैं धोखा खा सकत हस। साले कहीं। चल ले चल, ठीक हे, लड़ाई चल। तुम्हें नहीं। अबे, अबे, ले, ले, ले। अरे यार, मैं दोस्त, अरे ले चल, तैं बोल भाई, चल। बोला? हाँ। ले सुना ता फिर, हाँ? अच्छा हाँ। सुना भाई, मैं बता देता, दिल से बोलता हूँ भाई मैं। ले, ले, समझा, चल बोल। कोनो घेरी, कोनो बेरा म बइठे रहिथस पान ठेला म, काबर टोरथस लॉकडाउन के नियम रे, नियम रे, नियम रे। आगे बोलबे मोर मालिक कि नहीं बोलबे? आगे सुना, बोला? बोल। बेर्रा, भड़ुआ, रोगहा, टूरा, तोर मुंह म पड़ जाए कीरा रे, कीरा रे, कीरा रे। किरहा, भड़ुआ, रोगहा, बेर्रा थोड़े बोलही यार, अपन बॉयफ्रेंड कोनो यार। तो का बोलही? मैं बतात हँव, सुन। बहुत दिन म तैं हा बइहा कमा खा के आए, क्वारंटाइन हो गे हँव कहिके मोर करा झपाए। करोना हो गे गा तोला, हो गे करोना। अबे तुमन ला कोरोना में सब कुछ नहीं आता बे। साले लव स्टोरी में कोरोना कहाँ ले आ गया? आ जाथे भाई, आ जाथे रे, आ जाथे। कोरोना वायरस तो चलत हे पगला। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगे तो लाइक करा और चैनल सब्सक्राइब करा और कुछ बोलना हो तो कमेंट करा। कुछ बोला? हाँ, सुनने में आए तो सब्सक्राइब नहीं करा, काबर नहीं करा दादा, वो कर दे ना। कर दे, कर दे।